एक बार राधे राधे कह लिया, जय जयकार कर लिया राधा जी का। ब्रह्म वैवर्त पुराण में बंधु राधा के वाम अंग से सभी देवियां प्रकट हुई हैं। हाँ, राधा के वाम अंग से, खब्बी बक्खी दा सारी शक्तियें दा संचार होया ऐ। राधा कौन है? राधा कृष्ण की आह्लादनी शक्ति है, मैं कहूं शक्ति पुंज है, सभी शक्तियां उससे प्रकटी हैं। और एकमात्र शक्ति राधा ऐसी है जिसके हाथ में कोई हथियार नहीं, जो हथियार की नहीं, प्यार की बात जानती है। उसको मारना नहीं, तारना आता है, इसलिए कोई हथियार नहीं पकड़ा उसने, राधा जी। तो राधा को लेके भगवान श्री कृष्ण एक हिमालय की कंदरा में गए, कंदरा माने गुफा, और वहां जाकर के दिव्य प्रसंग शुरू हुआ कि हे राधे, मैंने किस किस का मान भंग किया, अब वो कथा सुनो। कोदा कोदा मान भंग किया? अभी अभी मैं गोपियों का मान भंग करके आ रहा हूं, उनको घमंड हो गया, मान हो गया, तो मैंने मान भंग कर दिया कि मैं किसी के अधीन नहीं हूं, सिर्फ मैं प्रेम के अधीन हूं। तुम्हारे अंदर से प्रेम निकला, मान आया, तो मैं गया। बाबा कबीर ने भी तो यही कहा था, जब मैं था तब हरि नहीं, अब हरि है मैं नाही, प्रेम गली अति सांकरी, जामें दुई न समाही। घमंड ते परमात्मा कट्ठे नहीं समाई सकते। मान और शक्तिमान दोनों नहीं समा सकते बंधुओं, दोनों में से एक को रखो। बंधुओं, तब कथा कहते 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 कि मैंने एक बार अर्जुन का मान भंग किया, एक बार गोपी का मान भंग किया, एक बार उसका मान भंग किया, सबको वापिस, नारद का मान भंग किया, सबको वापिस अपने ट्रैक पर लाके, सबको दोबारा भक्ति मार्ग में लाकर फिर उनको अपनाया। एक नवीं गल सुनाई कि हे राधे, मैं शिव के बिना नहीं रह सकता। शिव मेरे प्राण है राधा, जैसे तू मेरे हृदय में विराजमान है, वैसे शिव आत्मा के रूप में मेरे अंदर विराजमान है। इसलिए शिव महादेव है, उनका वाहन, उनका कोई वजन नहीं उठाने की हिम्मत रखता। पूरे जगत में कोई वाहन उनको सहन नहीं कर पाता। तो राधे, मैं एक राज की बात बताता हूं कि शिव का जो नंदी है वो कोई और नहीं, मैं ही नंदी बन के गया था कि कोई और तुझे उठा नहीं सकता। शिव के लिए मैं वाहन बन के गया और मेरे लिए वो हनुमान बन के आया। उसने मुझे और लक्ष्मण को कंधे पे उठाकर सुग्रीव से मिलाया कि नाथ, कब तक मुझे उठाओगे, मुझे भी उठाने दो। वो एक दूसरे को इतना प्यार करते हैं और तुम अभी तक इस चक्कर में हो। माता कुतै रुस्सी निं जा, राम राम आखने, शिव जी कुतै नाराज निं होई जा, अस ते राम राम गै गाने आं। अरे प्रसन्न होगी माँ हमारी, तुम राम राम गाओगे तो, तुम शिव शिव गाओगे तो कृष्ण प्रसन्न होंगे, कृष्ण कृष्ण गाओगे तो शिव प्रसन्न होंगे। अगर उनमें भी ये द्वेष भावना रही तो काहे का भगवान फिर वो, उसमें बड़ापन है। हाँ, वो भगवान है बंधु, वो बहुत बड़ा है, उसका स्वभाव बड़ा है, उसकी बड़ी आंखें, मतलब उसका नजरिया बड़ा है, उसका नजरिया बहुत बड़ा है। इन्हीं शब्दों के साथ वाणी को विश्राम। बाल कृष्ण लाल। हरिओम नारायण। बोलो महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। परम पूजनीय श्री गंगाधर जी महाराज की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, साढ़े मना च अज्ज एह् शंका हा कि महाराज ने लेट औना ऐ, सानू सनाना कक्ख नहीं। पर ओह् अंतर्यामी ने, जिसलै मेरा भ्राऽ अग्गें बैठे दा, जिसलै बैठा ना ते इन्नै इ'यां दो अंगलां खड़ियां कीतियां, में खुश होई, में स्हेई करियै भी इं'दा सारा 2 घैंटे कथा करनी ऐ। में एह्दे पर बड़ा खुश आं भ्राऽ। दिक्खो भाई, महाराज साढ़े श्री गंगाधर जी अज्ज जेह्ड़े इ'नें भेत खोह्ले ना कथा दे, महाराज, में बी नहीं कुतै सुने दे। कथा ते मिगी बी कोई 20 साल होई गे करदे। में आखा, में गल्ल करा दा हा श्याम सुंदर हुंदे कन्नै रातीं, महां 26 तरीक गे अस जग च, ते रातीं करा दा गल्ल, महां कदें महाराज आपूं बोलन ना, ते महां साढ़ा जाना आना जेह्ड़ा ओह् सफल होई जाए। पर महाराज केह् करदे, जिसलै उत्थै जन्ने आं, मेरे च बाली ओड़दे, ओह् टीला टूला मारियै ते टैम कड्ढी ओड़दे। नेईं, में दिला दी गल्ल सना दा हा, रातीं में इ'यां गल्ल करा दा कि जिसलै उत्थै जाचै ना, ते ओह् साढ़े जेह् गी अग्गें करियै बाली ओड़दे, साढ़े जेह् जेह्ड़े इ'यां रौला राला पाई ओड़दे, लोक फिर औंदे होई आखदे, "महाराज, कराया बी निं पूरा होआ।" दिक्खो, शास्त्री महाराज साढ़े दा इक उपदेश, सिर्फ राम नाम दी कथा। ते महाराज ने बी इ'यै गल्ल दस्सी ऐ, भई रब्ब गी मिलने दा इक्को तरीका ऐ, सत्संग। आखेआ भाई, आखेआ ना? में तुसेंगी सच्च दस्सां, लोक आखदे, "महाराज कोल इन्ने बंदे जाओ, इन्ने बंदे जाओ।" में सिर्फ फोन मारेआ ते महाराज वृंदावन गए। आखन लगे, "कौन बोला दे?" महां, "महाराज जोगिंदर बोला।" आखा, "भैया, मैं थोड़ा बाहर हाँ, लेकिन 14 तरीक मैं आई जाना, मैं थुआढ़े कन्नै गल्ल करां।" में 14 ही मारेआ, महां, "महाराज, घैंटा इक कड्ढना ऐ।" उ'नें आखेआ, "20 तरीक।" हर साल कढदे न, इं'दी बड़ी किरपा ऐ। पर मेरे कन्नै जे तुस थोड़ा जेहा साथ देओ, महाराज ने आखेआ कि सत्संग च रब्ब मिलदा ऐ, ते जे महाराज कल इक घैंटा किरपा करी ओड़न सारे, हैं? है ते महाराज गी तकलीफ होनी ऐ थोड़ी जेही, मन्नना कोई केईं जगह टैम दित्ते दा होना, पर महाराज अज्ज रूह गदगद होई गेई ऐ। सच्च आखा दा कि अज्ज लग्गे जे थोड़ी झलक कि महाराज, दिक्खो, में बड़ी गौर कन्नै सुनना। शास्त्री महाराज ने कठाड़ सत्संग कीता राती, राती। ते पूरे इलाके च सलैटां गै सलैटां लग्गी गेइयां। ते अस हले दा फिर दौड़े, कठाड़ गे। जेह्ड़ी महाराज ने अज्ज गल्ल कीती, ओह् उ'नें कठाड़ कीती। केह्ड़ी भला? महाराज ने आखेआ भी भगवान ने शिव जी दी दाढ़ी फड़ी लेई। महाराज ने आखेआ, मिगी गल्ल उसलै चेता आया ते हासा आई गेआ। कठाड़ शास्त्री महाराज ने राती दा सत्संग होया हा, पर दुनिया उसलै ते, इक गल्ल मैं तुसेंगी सनाना, जि'नें ओह् दिन दिक्खे दे ना, ओह् दिन गै कुछ होर हे महाराज। इक गल्ल महाराज जी, मिगी त्रै चार गल्लां अज्ज मिगी नोट कीतियां न। केह्ड़ी केह्ड़ी? इक गल्ल ते मिगी शैल लग्गी, ते भक्ति ऐ दुद्ध, ते दुद्धा बिच खट्टा इक बुंद बी पेई जाग ना, ते सारा दुद्ध खराब होई जाना। पर 10 पतीले हो, खट्टा निं पाएओ। खट्टा कैह्दा? पखंड दा। जि'यै लेआ ऐ, इ'यै लेआ बने दे र'वो, ते फिर दिक्खो ओह्दे नज़ारे। क्योंकि उ'नें आखे दा कि मिगी कुसै गरीब दरिद्र नारायण दे घर दिक्खो, ओह् कोल ऐ थुआढ़े। दूजी गल्ल उ'नें जिसलै उत्थै दस्सी ना कठाड़ महाराज ने, मिगी अज्ज चेता ऐ, अज्ज तू मेरा ख्याल ऐ काफी, मी जिन्ने सत्संग उं'दे सुने दे, मिगी सारे गै याद न अज्ज बी, कुत्थै कुत्थै उ'नें केह् बोलेआ, क्योंकि में सुनन जंदा हा। कठाड़ उ'नें बोलेआ, जि'यां महाराज ने अज्ज बोलेआ कि श्याम सुंदर इन्ने शरारती, उ'नें शिव जी दी दाढ़ी फड़ी लेई, ते उ'नें कठाड़ केह् बोलेआ हा, ते बामन भगवान इन्ने शरारती हे न, जि'यां महाराज ने बोलेआ ना, सेम इ'यै लेआ बोलेआ। जि'नें कठाड़ सुने दा होना, सुनने आह्ले, उ'नें आखेआ, बामन भगवान इन्ने शरारती हे न, इन्ने शरारती हे न कि ओह् राजा बलि जेह्दा त्र'ऊं लोकें दा राज, निक्के जे बामन ने उसी ठग्गी लेआ। तो दूजी गल्ल एह् ऐ कि अज्ज जिसलै अस कट्ठे होइयै सत्संग करने आं, मतलब सिर्फ सत्संग दा भाई, सत्संग च भगवान। तो मेरे दिला च अज्ज एह् भाव हा, में आखेआ, महाराज ने 3 बजे औना ते खरे 10 मिंट बोलन ते, पर अज्ज तसल्ली होई गेई। मेरी एह् प्रार्थना, महाराज, कल अद्धा घैंटा, घैंटा कड्ढी ओड़ो। करो किरपा, हत्थ खड़े करो भाई सारे जे, हैं? दिक्खी लैओ महाराज, तकलीफ तुसें थोड़ी होनी ऐ, पर कश्ट करो थोड़ा जेहा। नहीं। हटो तो मैं चली जाऊँ, उधर आ जाओ। वाह जी वाह, क्या सर। ये सर। उन्हें कहता मैं चली जानी। तो महाराज आखा दे ना कि दिक्खो केह् बनदा जो शास्त्री महाराज चाह्ङन। तो मैं सना दा हा कि जिसलै अस शुरू शुरू 26 जंदे हे ना, ओह् नज़ारे बक्खरे हे ना। घर धाम होंदी रेही ऐ, घर बेह्ड़े। ते महाराज उसलै बदाम घोटदे हे। ते जिन्ने घर है ना समाधि सीता तोड़, सारे घरें बिच कीर्तन होआ दा होंदा, सारे घरें च। महाराज, मतलब जिन्ने घर समाधि सीता घरा कोलू, हर घरा बिच टोलियां बनी दियां। ते महाराज ने 10-10 मिंट सारे कोल जाना, लीला लग्गी ऐ। ओह् लीला कुछ न्यारी ही। और दूई गल्ल दिक्खो, उ'नें केह् आखेआ महाराज ने, उ'नें आखेआ शिव जी आदि कवि ने, मतलब आदि कथाकार, आदि कथाकार शिव जी ने। तो महाराज तुस शास्त्री महाराज गी दिक्खो ते शिव जी गी दिक्खो, कोई अंतर नहीं है। दस्सो है? तुस दिक्खो, जिसलै एह् साढ़ा जम्मू पंजाब न्हेरे बिच है, कुसा गी कोई राम नाम दा नहीं पता। पैह्लें मेरी गल्ल सुनेओ कि जिसलै अस लोक बिल्कुल भड़की गेदे, एह् ते पैह्लें लिखे दा कि जिसलै अधर्म छाई जंदा, उसलै में कोई ना कोई रूप लेइयै आई जन्ना, औना मनुष्य रूप च। जि'यां रावण जैसे चार वेद पढ़े दे नहीं पहचानी सके ते विभीषण जे हनुमान जे पहचानी। तो शास्त्री महाराज शिव जी गै आए ना ओह्दी बाल कृष्ण दी कथा करने वास्ते, क्योंकि उ'नें बाल रूप प्यारा ना, आखदे ना बाल कृष्ण लाल की जय। ते जिसलै कथा करदे हे ते परिंदे बी समझो ना रुकी जंदे। बलोतरे च कथा होआ दी सड़का दे कंढे महाराज दी, इ'यै म्हीना, जनवरी म्हीना। ते बड़ी दुनिया ते कुत्ता बड़े बड़े बिच आ बलोतरे चक्का दी गल्ल। ते लोक केह् करन, डंडा लेइयै उसी परे करन। शास्त्री महाराज उप्पर दिक्खा ते उसलै दुर्गा दास कवि शास्त्री महाराज कन्नै होंदा रेहा सांबे दा, दुर्गा दास कवि। शास्त्री महाराज ने उप्परा दिक्खेआ, उ'नें आखेआ, "यार, कुत्ते गी तुस कैह्ली बेचारे गी दूर करा दे ओ? ओह् खरे मेरे कोल बी कोई महान होवे।" मतलब उ'नेंगी जेह्ड़ी गल्ल इ'नें दस्सी ना, ते कण कण च भगवान, प्रहलाद गी कीड़ी च भगवान, तुसें लोकें गी बी, जि'यां शास्त्री महाराज गी कुत्ते च बी भगवान, हर कुसै च भगवान। मैं तुसें सवेरे सनाया हा कि गुरु नानक देव जित्थै बैठे, ओह् कंध अजें बी ऐ, तुस दर्शन करी सकदे ओ। ओह् शीशे च मढ़ी दी, नेईं ते ओह् मिट्टी लोक घरें लेई जा कंध साहब। बाबा रविदास जिस पत्थरा पर चमड़ा घिसदे हे, ओह् अजें बी ऐ, जाइयै तुस दर्शन करी सकदे ओ, लैन लग्गी दी होंदी। ते शास्त्री महाराज जिस कुल्ली च बैठे दे हे, जिसलै मर्जी जाओ, इट्टां बी राम राम बोला दियां हो, नेईं ते दिक्खी लैओ। महाराज, एह् महापुरुषें दी महिमा ही, एह् महापुरुषें दी महिमा ही, इंदी महिमा नहीं पता लगदा। ते जेह्ड़े महाराज बैठे दे न, एह् उ'ऐ रूप न, सिर्फ अक्खां साढ़ियां। जिन्ने उ'नें औंदे गल्ल कीती ही कि कथा गी पियो, सुनो, जिसलै कथा सुनगे फिर सानू पहचान होई जा। तो मैं एह् गल्ल आखा दा हा कि अज्ज महाराज दी कुल्ली, जित्थै महाराज बौंह्दे हे, में उं'दी गल्ल करां, जित्थै महाराज बौंह्दे हे, में जिन्ने बारी जन्ना उस कुल्ली च, "हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे।" महाराज, इट्टां बी बोला दियां, जानां बाई दियां पाथियां बी बोला दियां, ते शास्त्री महाराज दियां जित्थै बैठे दे, ओह् जगह बी बोला दी। श्री राम, हून दिक्खेआ तुसें मेला? समाधि कोलू लेइयै सत्संग घरा धोड़ी में गड्डी लेंदे मिगी घैंटा लग्गा होना, ते मिगी शर्म आवा दी ही, लोकें आखना, "देखो मूर्ख, एह् गड्डी च जा दा, अस पैदल जा दे।" मतलब इ'यां जि'यां कोई ओह् शिव जी आए दा, साक्षात शंकर भगवान। बाल कृष्ण दी कथा कीती, दुनिया गी जगाया, तुरदा होया, नेईं ते इन्ना त्याग बंदे च नहीं होई सकदा, होई नहीं सकदा इन्ना त्याग। ते हून समां मता नहीं लैंदे होई मैं महाराज अग्गें फिर प्रार्थना करना। महाराज आखा दे कल बलोतरे चक सम्मेलन बौह्ना, महां महाराज मी चली आंग, पर इन्ने लोकें गी नंद देई ओड़ो, थुआड़ी जगह मी चली आंग। माड़ी मुट्टी टुट्टी भज्जी दी पैह्ले दिन मैं करी आं, ते एह् लोक मजा लेई लैन। ते महाराज आखा दे, हून उं'दे हत्थ ऐ भाई, मैं ते प्रार्थना करी सकना, क्योंकि मेरी प्रार्थना इ'नें इक बारी ते कबूल कीती ऐ। हून तुस आखो ते खरे ओह् मन्नी जान, क्योंकि संगत रब दा रूप होंदी ऐ। ते मी इ'यै प्रार्थना करङ कि महाराज कल कोई इक घैंटा होर एह् जेह्ड़ी रैंह्दी खैंह्दी कसर ऐ, जेह्ड़ा अंदर गंद ऐ, एह् कड्ढी ओड़ो, क्योंकि गंद ऐ एह्। कैली कि मी एह् सोचा दा कि मैं उत्थै रौह्ङ, तुस ते नजारा लैगे ओ ना सारे, तुसेंगी ते मजा आई जाग ना। मेरे जेह् टुट्टे भज्जे दे बथेरे इत्थै बैठे दे होने न, लेकिन चलो, एह् ऐ कि तुस बार्डर दे लोक ओ, दूर ते जाई नहीं सकदे, इस करियै लाग्गे लाग्गे एह् महाराज दी गै लीला ऐ, ओह्दी गै लीला। सारे शास्त्री महाराज जी उ'ऐ सारें दे गुरु न भाई, क्योंकि रब ऐ सारें दे गुरु, संतें दे भी गुरु ते जनता दे भी गुरु। बोलो शास्त्री महाराज की जय। तो बोलो गंगाधर स्वामी महाराज की। हून मैं मता समां नहीं लैंदा, बड़ी बड़ी दूरा तुस आए दे ओ। तो आरती महाराज होरें करी ओड़ी ही पंडित होरें जगशाला च। तो श्याम सुंदर होर आरती करङन शार्टकट च, ते तुसें कढ़ी चौल बने दे न, सारें खाइयै जाना। जय श्री राम। कढ़ी चौल खाइयै जाना सारें, तो रुट्टी खाद्धे बगैर कोई नहीं जाए। जय श्री राम। करी ओड़ो। तो कल।